बोलो श्री कारकत भगवान की जय। रखवे साह तू प्यारा, रखवे साह तू कारकत मैनो थी आयो, कारकत मैनो प्रेम रखी करे तो सदा, प्रेम रखी नाम जपण जो सायो, रखवे साह तू प्यारा, कारकत मैनो भी आयो, रखवे साह करे तू फिटा मुंहिंजा मिठा, करे तू फिटा कूड़ कपट ऐं दुविधा खे, साफ सदा कर सीनो साफ, चित चरणन में लायो, चित चरणन में रखवे साह तू प्यारा, कारकत मैनो थी आयो, रखवे साह करे स्नान वचनन जो, करे स्नान छड़ धोई मन दर्पण खे, पोइ पसी पंहिंजो पहिरीं, पोइ पसी जस उन जो नित गायो, जस उन जो नित रखवे साह तू प्यारा, कारकत मैनो भी आयो, रखवे साह प्रेम रखी करे तो सदा, प्रेम रखी नाम जपण जो सायो, कर रखवे साह तू प्यारा, कारकत मैनो थी आयो, रखवे साह ध्यान धरे दिल में सदा, ध्यान धरे छड़ तू मोह माया खे, नाम बिना सब कूड़ अथी, नाम बिना सब जेकी सब थी पायो, जेकी सब थी रखवे साह तू प्यारा, कारकत मैनो थी आयो, रखवे साह हथ जोड़े तू ईश्वर खे, हथ जोड़े तू ईश्वर कर न्याज़ी नित रोज अदा, ईंदो दासी नेठ रहम, ईंदो दासी संतन जो थी रायो, यो संतन जो
रखवे साव तू प्यारा, कारकत मैनो भी आयो, रखवे साव तू प्यारा। प्रेम रखी कर तू सदा, प्रेम रखी नाम जपण जो सायो, नाम रखवे साव तू प्यारा, कारकत मैनो भी आयो, रखवे साव तू। कारकत मैनो भी आयो। दीनन दयाल अति सदा कृपाल, दीनन दयाल अति सदा, ओ नंग नंग पाल। श्री कृष्ण मुरारी थी, तेरे बरधारी आए बांके बिहारी। सब चवन बनवारी, रची रस जय प्यारी थी। मथुरा में जायो सब बंद बनी आयो, अची गोकल वसायो। वृंदावन गौ चारी थी, द्वारका जो नाथ आए नाथ ने अनाथ, द्वारका जो नाथ ये भक्तन के साथ। ये चवे सृष्टि सारी थी, जसोदा जो बाल के चवन नंदलाल, जसोदा जो आए गायने जो ग्वाल। जीव जंत सुखकारी थी, देव के जो लाल वसुदेव को कमाल। मटे आयो पंहिंजो बाल, कई लीला जय नारी थी। नो गीता जो ज्ञान सब जाने तो जहान। बड़े बार बुढ़ो जवान, विश्व सारी जय तारी थी। एको धारे तो ध्यान, तंहिंखे मिले भगवान। पाए आत्म जो ज्ञान, महिमा वेद ने उच्चारी थी, महिमा संत ने उच्चारी थी, महिमा भगत ने उच्चारी थी। भाग भलो सब जो कंदो, श्री कृष्ण भगवान। याद उदासी जो करे, पाए पद निर्वाण। बोलो श्री कृष्ण देव की जय, उमापति महादेव की जय। बोलो भाई सब संतन की। राम रमापत रूप तू दीन दयाल दयावान। कृपा कंदे कमलापति मालिक तू मेहरबान। कथा ॿुधो सब प्रेम सां, धारे मन में ध्यान। आस सब पूरन कंदो, श्री कारकत भगवान। आस सब पूरन कंदो, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम शांति शांति शांति।
साध संगति महान पवित्र महीनो हली रहियो आहे श्री कार्तिक महात्म जो, जंहिंजी कथा श्री सूजी महाराज सोनकन खे भगवान श्री श्याम सुंदर सतभामाख्य और महात्मा नारद मुनि राजा पृथुअ खे वर्णन करे रहिया आहिनि। काल्ह हिन जे 27वें अध्याय में कथा जो प्रसंग ॿुधी आया गोपाष्टमी जी महिमा जो, और उन खां सवाइ गौ पूजा, तुलसी पूजा, पिपल बड़ जी पूजा जो महात्म, कीअं भगवान गोपाष्टमीअ जे ॾींहुं गायनि जी शेवा करण जे लाइ उन्हनि खे चारण लाइ वन में वठी वियो, वृंदावन में लोकनि खे उपदेश ॾियण जे लाइ, प्रेरणा करण जे लाइ त भई गौ माता जी सभु कोई पूजा करे, उन जी शेवा करे। तो उन ॾींहं खे गोपाष्टमी करे सॾनि था पिया और उन जो विर्त रखी करके गौ माता जो पूजन कयो वेंदो आहे। और तुलसी माता उन जी कथा हिन खां में ॿुधी आया। बड़ और पिपल में भगवान विष्णु और भगवान शंकर जो निवास आहे, जंहिं करके हिन कार्तिक महीने में कहिड़े बि आस्थान ते हुजे, घर हुजे या ॿाहिरि हुजे, ॿियो न तो जंगल में जेकॾहिं पिपल जो वणु या बड़ जो वणु हुजे त उन जे हेठां वेही करके और भगवान जो ध्यानु वेही करके धारे, तॾहिं बि उन जो उहो समय और वो कर्म फलीभूत थिए थो पियो। हींअर वधीक कथा जो प्रसंग वर्णन थी रहियो आहे 28वें अध्याय में। महात्मा नारद मुनिअ जो राजा पृथुअ खे बड़ और पिपल में भगवान शंकर और विष्णुअ जे वास करण बाबति कथा करे ॿुधाइणु, और कारकत में पंच बीखमनि जो महात्म वर्णन करे ॿुधाइणु। बोलो श्री कारकत भगवान। पुछो नारद खां पृथुअ हो बड़ ऐं पिपल में वास, शिव विष्णुअ कयो कीअं उते पाण हो वञी निवास। हरे राम। चयो नारद बुध तूं ध्यान धरे, हीअ कथा थी सभ खे पार करे। हिकु ॾींहुं देव सभु मिली करे आया शिव दर्शन लाइ ध्यान धरे। सब पहुता हुआ कैलाश अची, पर शिव हुई अहिड़ी लीला रची। वेठो पार्वतीअ सां गुफ़ा अंदरि, जिते रूह रिहाण जो हुयो मंदर। चयो देवन पहरेदारनि खे, ॾियो वञण असां सभु देवन खे। पर पहरेदारनि खेनि चयो, बिन आज्ञा तव्हीं कुझु की न कयो। वियो रूप मटाए अग्नि अंदरि वयो, रूप मटाए अग्नि ॾिसी गौरी हली आई ॿाहिरि, ॾिसी गौरी हली आई। चयो देवन खे फटकार हणी, चयो देवन खे कई मूर्खता तव्हां आहे घणी, कई मूर्खता। बिन आज्ञा जे था हलिया अचो, बिन आज्ञा जे था। बाक़ी शान मान शा शिव जो बचो, बाक़ी शान मान शा। इहा करणी जल जी थींदी आहे, इहा करणी जल जी। जो चवण न कंहिंजो मञींदी आ, जो इन करे तव्हीं सभु जड़ बणिजी, इन करे तव्हीं सभु वञी रहो बननि में, वण बणिजी वञी रहो बननि में। ॿुधी वचन अहिड़ा शिव बि आयो, ॿुधी वचन अहिड़ा जंहिं देवन खे हो सम्झायो। जंहिं थींदो कीन ग्रजा जो कूड़ो वचन, थींदो कीन ग्रजा जो। हली बणजी वण था भोगियूं बन, हली बणजी वण था। ॿुधी वचन देव सभु तयारु थिया, ॿुधी वचन देव सभु
अची वणन ते हुआ उपकार कया, अची वणन ते हुआ वनी वासो पिपुल में, विष्णु क्यों वनी वासो पिपुल में। बड़ बण जी शिव भी प्रसन्न थियो, बड़ बण जी शिव भी क्यों ब्रह्मा के सुफुल में वास, क्यों ब्रह्मा के सुफुल में। इन रीत थी पूरी सब जी आस, इन रीत थी पूरी, इन रीत थी पूरी सब जी आस। कथा बुधी इन रीत ब्यो प्रथु पुछो सवाल। कारकत में किया पंचदीप, भीष्म जा बणिया मशाल, भीष्म जा बणिया मशाल। हरे राम। श्री सोजी महाराजन चवनि था त हे सोनको हिकिड़े दफ़े राजा पृथुअ महात्मा नारद मुनीअ खां पे पुछो, महाराज तव्हां ॿुधायो त भई बड़ में शिव जो वास आहे और पिपल में विष्णुअ जो वास, उहा कहिड़ी कथा आहे, उहो कहिड़ो राज़ आहे जो भई उन्हनि भॻवाननि खे देवनि खे अहिड़े प्रकार सां वणनि में अची करके वास करिणो पियो। महात्मा नारद मुनी चवणु लॻो त हे राजन ॿुध, उहा बि मां कथा तोखे ॿुधायां थो पियो त कीअं देव योग सां अहिड़ा प्रसंग, भगवान जूं अहिड़ियूं लीलाऊं संसारी लोकनि जे लाइ लाभदायक थियूं बणजनि पियूं। हिकिड़े दफ़े सभई देव मिली करके कैलाश पर्वत ते आया भगवान शंकर जो दर्शन करण जे लाइ। बोलो श्री शंकर भगवान। अंतर्यामी प्रभु परमात्मा भोलो भंडारी जानी जानहार सब लीला सब जानी वाणी करके और भगवान अहिड़ी लीला कई जो गुफा में वञी करके पार्वतीअ सां वेठे रूह रिहाण पे कई। हेॾां देव जो आया, गणनि खां पुछण लॻा, पहिरे में जेके वेठा हुया भई भगवान भोलानाथ काथे आहे, उन्हनि ॿुधायो भई अंदरि माता पार्वतीअ सां वेठो आहे और बिना आज्ञा जे तव्हांखे अंदरि वञणु न ॾिबो। चारे राम। राजा इंद्र देवताउनि जो भला राजा, वरी देव होॾ जाॻियो भई असां आया आहियूं दर्शन करण जे लाइ और असांखे मना त कनि पिया। तॾहिं देवनि हिकु अटकल कई, अग्नि देवता खे आज्ञा कई, वो सूक्ष्म रूप धारे करके और पहरेदारनि जी नज़र खां बची करके गुफा अंदरि हलियो वियो। हाणे माता पार्वती बि इन राज़ खे सम्झी वई, कुपित थी वई देवताउनि जे मथां और झटपट गुफा खां ॿाहिरि निकिरी आई। अरे देवताओ, तव्हां हे कहिड़ो कर्म करे विधो, पहरेदारनि जे झलण खां पोइ बि भई बिना आज्ञा जे सूक्ष्म रूप सां अंदरि घिरी आया आहियो। चारे राम। अरे ये कर्म तो आहिनि जड़ पदार्थनि जा, देवताउनि जा कम त कोन आहिनि इहे बिना आज्ञा जे अंदरि घिरी अचण जो। तंहिं करके तव्हां अहिड़ो कर्म कयो आहे, वञी करके तव्हां बि जड़ थियो, बननि में वञी करके वणनि जो रूप धारण कयो, सभई देव वञी करके। चारे राम। माता पार्वतीअ जा वचन निकिता, सभई देवताऊं वणनि में वासो करण जे लाइ तयारु थिया। भई हाणे माता जो चवणु आहे, भगवान भोलानाथ बि हलियो। माता पार्वती चवणु लॻी, प्रभु तव्हां काॾे था वञो पिया? भगवान चवणु लॻो, हाणे तो जो चयो भई सभु वञी करके वण बणिजो, महाराज तव्हांखे थोरी चयो, हे तो देवताउनि जी करणी हुई। भला 33 करोड़ देवताऊं आहिनि शास्त्रनि जे अनुसार, और वण बि अनेक प्रकारनि जा आहिनि। चारे राम। माता चवणु लॻी त हे प्राणनाथ, मां तव्हांखे त कोन चयो, पर भगवान चवणु लॻो, हे देवी तुंहिंजा वचन सभु सत्य थींदा। तो चयो त सही न भई सभई देव वञी करके वणनि में वासो कयो,
तो सभिनी देवनि में तो मां बि अची वियुसि। भॻवान शंकर खे चवंदा ई महादेव करे आहिनि, भई देवनि जो बि देव। तंहिं करके हाणे असां बि वञी करके वणनि में वासो था कयूं पिया। और भगवान शंकर बड़ में अची करके वासो कयो, भगवान विष्णुअ पिपल में अची करके वासो कयो आहे, और ब्रह्मा जी केसू फुल में, और ॿियनि सभिनी देवताउनि बि पंहिंजा पंहिंजा वण वञी करके वलारिया। अनेक प्रकारनि जा वण आहिनि इन संसार में, करोड़नि में, जंहिंजो को काथो ई कोन आहे। वण जो वण ॾिसो, भगवान शंकर जे समान उन जूं जटाउनि वांगुरु टारियूं थींदियूं आहिनि, जेके हेठि पयूं लटकंदियूं आहिनि। चारे राम, ॿियो कोई बि अहिड़ो वण न थींदो आहे जंहिंजूं टारियूं हेठि ईअं लटकंदियूं हुजनि, अनंत टारियूं। और ईअं लॻंदो आहे भई साक्षात ॼण त भई भगवान शंकर जूं जटाऊं आहिनि। जीअं भगवान शंकर जूं जटाऊं हेठि लटकंदियूं आहिनि, तीअं बड़ जे वण जूं टारियूं बि जटाउनि वांगुरु पयूं लटकंदियूं आहिनि, और तमामु घणी विशालता प्राप्त थींदी आहे बड़ जे वण खे। चारे राम। और भगवान विष्णुअ जे पिपल में वास करण जे करके पिपल देवता करे मञियो वियो आहे, उन जी पूॼा कई वेंदी आहे। अहिड़ीअ तरह टिनिनि देवताउनि और ॿियनि सभिनी बि वञी करके उते वणनि में वञी करके वासो कयो। इहा कथा ॿुधी करके महाराजा प्रथु चवणु लॻो त हे महाराज, मां तो धन्य आहियां जो तव्हांजे मुखारविंद मां अहिड़ियूं राज़ भरियूं कथाऊं थो ॿुधां पियो। हाणे तव्हीं ॿी कथा मूंखे ॿुधायो राज़ भरी, त कारकत वारे महीने में भीष्म जा 5 दीप कहिड़े कारण करके ॿारिया वेंदा आहिनि। उहे प्रसिद्ध छो थिया आहिनि जो सारे संसार में उहे भीष्म जे प्रति 5 दीप ॿारिया वेंदा आहिनि, 5 ई ॾींहं। चारे राम। हे महाराज, उहा बि कथा मूंखे वर्णन करे ॿुधायो। कारकत जा 5 दीप मशहूर थी, भीष्म पितामह जा ॼण नूर। ॾिनो कृष्ण पाण वरदान हुयो, पांडवनि खे हो हिन रीत चयो। ही भीष्म पितामह प्यारो थी, जंहिंखे सेज तीरनि जे सिंगारियो थी। पर तंहिं हूंदे बि ख़ुशि थो लॻे, जंहिंजे दर्शन सां थो भाग जगे। करे भगतन जो दर्शन जेको, पाए सुख सावरन जो ऐं पेको। ॿुधो कथा अव्हां खे ॿुधायां थो, सभु खोले राज सुलझायां थो। हीअ पांचाली हुई अॻु अप्सरा, ही पांचाली हुई अॻु अप्सरा। नालो कादंबनी करे नाच नखरा, नालो कादंबनी। तवी भावर ब्राह्मण रूप धरे, तवी ब्राह्मण भावर। मशहूर थिया जग गाइण करे, मशहूर थिया जग गाइण। हुयो नालो तव्हांजो हंस रतन, दृढ़ धातु सुची हो पावन मन, दृढ़ धातु सुची हो। मथुरा में राजा सुबीर हुयो, मथुरा में राजा। उते वास करे पियो गान कयो, उते वास करे पे गान। हिक ॾींहुं कादंबनी नाच करण, हिक ॾींहुं कादंबनी नाच। आई उते वेठा हुआ जिते ॻाइण, आई उते वेठा हुआ। वाह वाह जो वियो उते रंग रची, वाह वाह जो वियो उते रंग। कई कादंबनीअ बि मौज नची, कई कादंबनीअ बि मौज। ॾिसी नाच सभा सभु गद गद थी, ॾिसी नाच सभा सभु। ॿुधी ॻाइण अप्सरा मोहित थी, ॿुधी ॻाइण अप्सरा।
चयो साहेड़िया हथ मिलो कानन में, चयो साहेड़िया हथ मिलो कानन, हिकु हिकु थी वारे वटीअ बन में, हिकु हिकु थी वारे। उते ब्रह्मचारी हिकु रहंदो, उते ब्रह्मचारी हिकु जो विरतने मसां हलंदो, जो हुयो कारकत जो महीनो सुंदर हुयो, तिथ एकादशी भी हुई पवित्र, तिथि एकादशी भी हुई। उन ॾींहुं अखां पूनम ताईं वया, उन ॾींहुं अखां पूनम तव्हां वारे वटीअ सां उन सां मिलिया, तव्हां वारे वटीअ सां कयो ब्रह्मचारीअ जो दर्शन हो, कयो ब्रह्म इन करे थी पवित्र वियो मन हो, इन करे थी पवित्र वियो थी नास अवांजी वई वासना। पर रहिजी वई मन में कामना, पर रहिजी वई मन में, इन करे बणिया पति पत्नी अची, इन करे बणिया पति पत्नी। इहा ॻाल्हि गुझी सभु अथव सची, इहा ॻाल्हि गुझी सभु। ओ ब्रह्मचारी ओ भीष्म बणी, ओ ब्रह्मचारी ओ कई कृपा पांडवन ते हुई घणी, कई कृपा पांडवन ते हुई, जो ॿार ॾियो 5 ॾींहं सदा। 11 खां पूनम ताईं अदा, ओ सुखी सदा जग में रहंदो, ओ सुखी सदा। दुख जन्म मरण जो ना ॾिसंदो, दुख जन्म ॿुधी कथा सभई गद गद थिया, मिली सभिनी जय जयकार कया, मिली सभिनी जय जयकार कया। इन रीत थियो पूरो इते 28 अध्याय। हाणे उदासी सभु ॿुधो, बाक़ी रहियल वर्ताव बोलो श्री कृष्ण। हरे राम। महात्मा नारदमुनि चवणु लॻो त हे राजन ॿुध, उन भीष्म पितामह जे जीवन जो बि प्रसंग मां तोखे ॿुधायां थो पियो। कारकत में 5 दीप मशहूरु आहिनि, जेके भीष्म पितामह जे निमित्त सारो संसार 5 ई ॾींहं एकादशीअ खां वठी करके और पूनम ताईं ॿारींदो आहे, जंहिंजे महात्म जे प्रतिफल ॾिए ॿारण वारे खे अहिड़ो फल थो मिले पियो जो उन जा जन्मनि जन्मनि जा दुख कष्ट दूर था थी वञनि पिया। उन जो कहिड़ो राज आहे जो भॻवानु कृष्ण पाण भीष्म पितामह खे वरदान ॾिनो हुयो, भई जेको बि 5 ॾींहं तंहिंजे निमित्त ॾीओ ॿारींदो उन जा सभु दुख दर्द लही वेंदा। और पांडवनि खे उन राज जी ॻाल्हि खे ॿुधाईंदे भॻवानु चवणु लॻो त हे पांडवो, ही भीष्म पितामह मूंखे ॾाढो प्यारो आहे, जंहिंखे युद्ध जे मैदान में तीरनि जे सेजा ते सुम्हणो पियो आहे, पर तॾहिं बि ॾिसो ख़ुशि पियो थो लॻे पियो, छो जो भक्त पुरुष सदाईं हर अवस्था में हर गतीअ में प्रसन्नचित रहंदा आहिनि, परमात्मा जे कए ते सदाईं राज़ी था रहनि पिया। इहो भक्त जो स्वभाव आहे, जंहिंजे दर्शन करण सां बि दुख दूर था थी वञनि पिया। चओ हरे राम। ॿुधो, हिकिड़ी कथा मां तव्हांखे ॿुधायां थो पियो पूर्व जन्म जी।
ये जा पांचाली आहे सा पूर्व जन्म में अप्सरा हुई, कादम्बनीअ नाले। खूब सुठो नाच कंदी हुई और सुंदर सुहिणी मन मोहींदड़ हिन जो स्वरूप हुयो। और तव्हीं पंज ई भाउर ब्राह्मण रूप हुया। चारे राम हंस, रतन, दड़ू, दातू और सुची। इन नाले सां तव्हां पंज ई ब्राह्मण मशहूरु हूंदा हुआ और गायन विद्या में ॾाढो प्रवीण हूंदा हुआ। अहिड़ो गान कंदा हुआ जो भई सॼी सभा मोहित थी वेंदी हुई। हिकिड़े दफ़े मथुरा जे राजा सुबीर तव्हांखे पंहिंजे राज में गान करण जे लाइ घुरायो, जिते हीअ अप्सरा कादम्बिनी बि अची करके पहुती हुई। सभा में ॼण तो मौज मची वई। तार सुर में तव्हीं ॻायो पिया और इहा अप्सरा नाच पई करे। सॼी सभा वाह वाह पई करे, वाह जो भाई नाच थी रहियो आहे, वाह जो भाई गान थी रहियो आहे। चारे राम उहा अप्सरा कादम्बिनीअ जॾहिं तव्हांजो उहो गान ॿुधो, सुर ॿुधो, लय तार ॿुधी त तव्हां ते मोहित थी वई। और सभा पूरी थियण ते कंहिं दासीअ जे हथ न्यापो मोकिलियो त भई हिकिड़े हिकिड़े ॾींहुं तव्हीं पंज ई भाउर अची करके फलाणे वन में मूंसां मिलो, जंहिं वन में हिकु ब्रह्मचारी रहंदो हुयो। चारे राम तपस्या वेही करके कंदो, तमामु नंढी कुटिया ठाहे करके और त्याग मूर्ति बणिजी करके भॻवान जो ध्यानु धारींदो हुयो। और तव्हां बि वारे वटीअ सां हिकु हिकु करके उन अप्सरा जे चवण ते उन सां मिलण जे लाइ आया, पंहिंजी मनोकामना पूर्ण करण जे लाइ। चारे राम उहो ॾींहुं हुयो कार्तिक महीने जी एकादशीअ जो। पहिरें ॾींहं खां वठी करके और 5 ॾींहं योग बणिजंदो आहे पूनम ताईं, सत्यनारायण ताईं। उन्हनि 5 ॾींहंनि ते तव्हां वारे वटीअ सां हिकु करके 5 ई भाउर उन सां मिलण जे लाइ आया। पर जॾहिं उन ब्रह्मचारीअ जो दर्शन कयो तव्हां त मन जी कामना तव्हांजी मिटिजी वई। ब्रह्मचारीअ जे संग जे प्रताप सां तव्हांजी वासना दूर थी वई। पर मन में उहा ॻाल्हि तो रहिजी वई। 5 ई भाउर 5 ॾींहंनि ते आया, पर कंहिं बि प्रकार जो को वासना जो मन में लेश मात्र भी न रहियो। तंहिं करके हिन जन्म में तव्हीं सभई अची करके पांडव बणिजी करके और हिन पांचालीअ सां तव्हांजो विवाह थियो आहे, पति पत्नी थिया आहियो। बोलो श्री कृष्ण भगवान। इहा तव्हांजे पूर्व जन्म जी राज जी कथा आहे। और वो जो ब्रह्मचारी हुयो जंहिंजे दर्शन सां तव्हांजी वासना दूर थी वई हुई, वो अची करके भीष्म पितामह बणियो आहे। चारे राम और उहे 5 ई ॾींहं एकादशीअ खां वठी करके पूनम ताईं भीष्म पितामह जे हिन अंतिम समय में उहे 5 ई ॾींहं उन जे लाइ ॼण तो वरदान रूप बणिजी विया। और उनखे वरदान प्राप्त थियो त भई तुंहिंजे निमित्त जेको बि 5 ई ॾींहं इहे 5 ॾीआ ॿारींदो, उन जा सभु दुख दर्द दूर थी वञनि। तंहिं करके उहा रीत सारे संसार में प्रसिद्ध थी और सबको उन ॾींहं खां वठी करके कारकत महीने जा 5 ई ॾींहं भीष्म जे प्रति भीष्म पंचदीप करके ॿारींदो आहे और पंहिंजो जीवन सुखालो तो बणाए पियो। अहिड़नि भक्तनि पुरुषनि जी सदाईं संसार में परमात्मा महिमा वधाए थो पियो, जो भई मोह खां पोइ माण्हू पंहिंजे जस जो ॾीओ ॿारे वेंदो आहे। इहा रीत आहे त भई माण्हू मरंदो आहे त उन जे लाइ कुटुंब परिवार वारा ॾीओ ॿारींदा आहिनि। चारे राम उन जे पोयां उन जे निमित्त कुझु कर्म कंदा आहिनि। पर सत्य शास्त्र महापुरुष चवनि था भई तूं पंहिंजो जस रूपी ॾीओ ॿारे वञ त जीअं सॼे संसार में तुंहिंजो जस थिए। हीउ ॾीओ ॿारण सां तो कुझु वक़्तु ॿरंदो, वरी विसामी वेंदो, वरी पोइ थोरी ॿारींदा कुटुंब परिवार वारा। पर पंहिंजो जस रूपी ॾीओ हमेशह पियो ॿरंदो रहंदो आहे, जेको भक्तनि पुरुषनि जे जीवन में अचे थो पियो। त उहो जस जो रूप कहिड़ो आहे, तो सॼो संसार उन जे भक्त जे लाइ ॾीओ पियो थो ॿारे पियो। न तो रावण जे लाइ ईअं चयो आहे त भई अहिड़ो उन कुदो कर्म कयो, जो गुरु साहिब जन पंहिंजे वाणीअ में लिखियो भई 1 लख पूत 1.25 लख नाती, तंहिं रावण घर दिया न बाती। चारे राम हिकिड़ो ॼणो बि उन जे कुल में कोन बचो जेको उन जे मोह खां पोइ उन जे निमित्त को ॾीओ ॿारे। 1 लख पुट पोटा 1.25 लख पोटा
पर सभु युद्ध में मारिजी विया। अहिड़ो उन्हीअ जो जीवन, अहिड़ो उन जो कर्म रावण जो, जो ॾीए ॿारण वारो बि कोई कोन बचो। और हेॾे भीष्म पितामह जे लाइ ॾिसो भई परमात्मा पाण भगवान श्री कृष्ण उनखे इहो वरदान ॾिनो भई सॼो जग तुंहिंजे निमित्त जस रूपी ॾियो ॿारींदो। इहा राजवरी कथा ॿुधी करके राजा प्रतु ॾाढो प्रसन्न थियो। सभई गदगद थियण लॻा और भगवान श्री कृष्ण जी जय जयकार मनाइण लॻा। बोलो श्री श्याम सुंदर भगवान। हिते हिन कथा सां गॾु ई 28 अध्याय समाप्त थियो। बाक़ी वञी करके 2 अध्याय और 2 तिथियूं इन कार्तिक महीने जूं बचियूं आहिनि। सुभाणे और परीहं आहे कार्तिक पूर्णिमा। उन सां गॾु कार्तिक महीनो समाप्त थींदो और 29 और 30 अध्याय पढ़ी करके श्री कार्तिक महीने जो मोकिलाव कयो वेंदो और उन ॾींहुं सत्यनारायण स्वामीअ जी कथा जो योग भी आहे और गुरु नानक देव साहिब जन जो जन्म उत्सव भी आहे। बोल गुरु नानक। तो उन उपलक्ष्य में सुबुह जो पहिरें श्री सत्यनारायण स्वामी जी कथा जो जेको नियम आहे उहा कई वेंदी और उन खां पोइ बाक़ी 30 अध्याय कार्तिक महीने जो पढ़ी करके उन जी मोकिलाव कयो वेंदो। और राति जे वक़्त जो नियम आहे गुरु नानक साहिब जन जे जन्म जो, डोली साहिब जो 11 खां 1 बजे ताईं सत्संग जो आयोजन आहे। 1 बजे गुरु ग्रंथ साहिब जो पाठ सॼो महीनो पढ़ी करके पूरो थिया आहे उन जो भोग साहिब पातो वेंदो और 1:20 गुरु साहिब जन जे जन्म जी डोलीअ जो दर्शन तव्हांखे करायो वेंदो। सुभाणे 29 अध्याय जो परसों वर्णन थींदो। महात्मा नारद मुनि ऋषिअ जो राजा प्रतुअ खे छंछरु ॾींहुं 2:15 ताईं पिपल जे पूॼा जो राज वर्णन करे ॿुधाइणु ऐं कारकत कथा जो समापन करणु। सो परसों 29 अध्याय में अॻिते वर्णन थींदो। बोलो श्री शंकर भगवान की। हींअर प्रेम सां प्रसाद भी वठो और भगवान शंकर जो ही शब्द भी चवायो। शिव शंकर जटाधारी तू आई उपकारी। शिव शंकर जटाधारी तू आई। शिव शंकर जटाधारी तू आई उपकारी। शिव शंकर जटाधारी तू आई। जेको तुंहिंजे शरण अचे, जेको तुंहिंजे शरण अचे तंहिंजी ॿेड़ी तारी, तंहिंजी ॿेड़ी। शिव शंकर जटाधारी तू आई उपकारी। शिव शंकर